In the name of Allah, the most beneficent and the most merciful. Assalamu alaikum dear all students, this is Mushtaq Mustafa Kori. Today is lecture number 27, which we have learned from past simple tense. We have learned from the present simple tense. This okay? is the second tense of past simple tense. Past simple tense, ke sindhi learned from the time of the past simple tense. Okay, the उनजी सुञाणप जी निशानी आहे आख़िर में जुमिले में ईंदो वियो लिखियो खाधो एटसेट्रा सभु फा एक्ज़ाम्पल हू स्कूल वियो तव्हां सबक लिखियो हुन अंबु खाधो एटसेट्रा इस्तेमालु छो कंदा आहियूं हिनखे असां डिस्टेंस इज़ यूज़ टू डिस्क्राइब एन एक्शन देट वॉज़ कंप्लीटिड इन द पास्ट डिस्क्राइब माना वज़ाहत करणु छाजी वज़ाहत करणु अहिड़ो अमल जेको असां कम्प्लीटिड यानी की मुकमल कयो इन द पास्ट अहिड़ो अमल जेको असां माज़ीअ में मुकमल कयो त उन अमल खे ॿुधाइण जे लाइ असां इस्तेमालु कंदा आहियूं पास सिम्पल टेंस गाडेट हाणे जेको आहे पास सिम्पल टेंस सिखण खां सेंटेंसिस ठाहिण खां फॉर्म्युलास अंडरस्टैंड करण खां पहिरीं असांखे जेको आहे वर्ब्स जे बारे में ख़बर हुअण घुर्जे हिकिड़ा वर्ब्स हूंदा आहिनि रेग्युलर वर्ब्स ऐं हिकिड़ा हूंदा आहिनि इरेग्युलर वर्ब्स ठीकु आहे सो पहिरीं पाण ई समुझी वठूं उन खां बाद में खे सो हा रेगुलर वर्ब्स होंगे याद रहे तो उ वर्ब जैंकी सैकंड एंड थर्ड फॉर्म में ईडी इस्तेमाल असमाल इस्तेमाल क्यों ईडी जै स सैकंड थर्ड फॉर्म में इडी हों हा अबा रेगुलर वर्ब फॉर एग्जांपल वॉक वॉक जी अगर असकंड फार्म फार्म क्या चाहिंदिर तो पी व थर्ड फॉर्म फार्मी सेम रही वॉक त छा जो इज़ाफ़ो असां कयो यू केन सी ईडी जो त वॉव सेकिंड फार्म छा थी वॉब थर्ड फार्म बि हिनजी थींदी वॉब ईअं ई प्ले सेकिंड फार्म थींदी पोएट थर्ड फार्म थींदी प्लेट ओके नेक्स्ट आहे चेंज चेंज जी अगरि असां सेकिंड फार्म लिखंदासीं त छा थींदो सी एच ए एन जी ई डी चेंज चेंज थर्ड फार्म असांजी सेम ई रहंदी काल सी एड भले ई डी काल्ड थर्ड फार्म सेम रहंदी इट एन वाईडी लगन इनवइटेड invited, invited. So, तो सो हाँ दिसो तो रेगुलर वर्क्सा से जिनकी सेकंड एंड थर्ड फॉर्म में इडी लगे यानी कि यानि सेकंड थर्ड फॉर्म सेम ही वर्क वर्ड वर्कड प्ले चेंज्ड इनवाइट इनवाइटेड इनवाइटेड ओके फर्स्ट फॉर्म के इन्फिनेटिव सेकंड फॉर्म के Past and form पास्ट सिम्पल ऐंड थर्ड फार्म खे असां चवंदा आहियूं पास्ट पार्टिसिम्पल ईअं ई असां जेको आहे इरेग्युलर वर्ब आहिनि इन जी सेकिंड एंड थर्ड फार्म जेको आहे सो असां फार्म कंदासीं हाओ फॉर एक्ज़ाम्पल गो जी सेकंड फार्म थींदी आहे वैन्ट थर्ड फार्म थींदी गान ईठ सेकंड फार्म एट थर्ड फार्म इट एट इटिन कम कैम कम थिंक टी एच ओ यू जी एच टी थाट के से थॉट ब्रेक ब्रॉक ब्राके ओके सो हाँ ईसो इन इरेग्युलर वर्ब हैं उनम के पढ़ो एंड समझ कोशिश क्यूँ था गो वेंट गान ईट एच इटिन कम कैम कम थिंग थाट थाट ब्रेक ब्रॉक ब्रॉकेट सो हाणे तव्हां ॾिसो त हिन में जेको आहे सो टई फार्म या त अलॻि आहिनि या हिकिड़ी फार्म ॾिसो कमु वरी कम साॻु ई लास्ट में या ॿ फार्म सेम आहिनि लेकिन हिन में ईडी न आहे त सिम्पल ट्रिक आहे हिन रखण जी त रेग्युलर वर्ब उहे हूंदा सैकेंड थर्ड फार्म में ईडी अचे एंड इरेग्युलर वर्ब्स उहे हूंदा टई फार्म्स या त सेम हुजनि या अलॻि अलॻि हुजनि सेम फॉर हिते असां लिखूं था पुट पी यू टी पुट पुट माना रखणु ठीकु आहे सो हिन जी टई फार्म सेम थींदियूं पुट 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 कट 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 एटसेट्रा सो हिननि खे असां चवंदासीं रेगुलर बॉब ऐं हीअ असांजा थींदा रेगुलर वॉब हाणे ॿी ॻाल्हि ज़हन में इहा रखिणी आहे त हीउ जेको टेंस आहे हिन में वाहिद टेंस आहे जंहिंमें सेकंड फार्म असां इस्तेमालु कंदा आहियूं कहिड़ी सेकंड पॉज़िटिव सेंटेंस में असां अगरि असांजो पॉज़िटिव सेंटेंस आहे त उन में सेकंड से फार्म लॻाईंदासीं त जेतिरो ज़्यादा तव्हांखे सेकंड फार्म यादि हूंदो ओतिरो ज़्यादा जेको आहे हीउ टेंस तव्हांजे लाइ आसानु थींदो ठीकु सो so, लेट्स फॉर्म्युलेट द सेंटेंसिस हाणे वर्ब सिखण खां पोइ रेग्युलर वर्ब रेग्युलर वर्ब असांखे सम्झ में अची आलिया हाणे अचनि था फॉर्मुलास तरफ़ त सभ खां पहिरीं सब्जेक्ट इस्तेमालु कंदा हाणे सब्जेक्ट कहिड़ो बि अचे ठीकु आहे त प्रेसेंट में ॾिसो थर्ड पर्सन सिंगुलर हो त ए सी एस बी आई वर्ब सां गॾु एंड सैकेंड पर्सन हो या उन अलावा प्ल्यूरल हुआ त असां वर्ब जी फस्ट फॉर्म बि यूस कयूं पर हिन सब्जेक्ट तव्हांजो कहिड़ो बि थी सघे थो यू वी दे ही शी एट सिंगल नेम डबल नेम एट्सट्रा सभिनी सां गॾु जेको पॉइंट टू बी सेकंड फार्म ई इस्तेमालु थींदी कहिड़े सेंटेंस में पॉज़िटिव सेंटेंस में ठीकु आहे उनखां बाद में तव्हांजो ऑब्जेक्ट अचे कॉम्प्लीमेंट अचे थो या एडवर्बियल अचे एटसेट्रा सो वी विल कंटिन्यू बट मेन स्ट्रक्चर जेको सब्जेक्ट जो हूंदो आहे उहो हूंदो आहे सब्जेक्ट प्लस वब नेगेटिव हूंदो त सब्जेक्ट्स सब्जेक्ट खां सब्जेक्ट बाद में असां इस्तेमालु कंदासीं डेड हाणे यादि रहे त डू जेको लफ़्ज़ु आहे उनजी सैकंड फार्म आहे डेड इहो बि इरेग्युलर आहे सो हीउ जेको असांजो डू वर्ब आहे इन जी सैकंड फार्म थींदी आहे डेड थर्ड form थींदी आहे डू डिड डन इहो बि इरेगुलर आहे पर हिते जेको आहे ही ऐज़ अ मेन वर्ब न एस अ हेल्पिंग वर्ब बि हुजे त हाणे हेल्पिंग वर्ब जेको असांजो डिड अचे पियो सो इहो ऑलरेडी असांखे ख़बर पई त सैक फार्म ई सो हाणे डिड इस्तेमालु करण खां नाट नाट वर्ब

मूं सबक लिखियो मूं सबक लिखियो त पंहिंजे लाइ असां छा इस्तेमालु कंदा आहियूं आए ॾिसो हाणे हिते ईअं कोन्हे आऊं सबक लिखियो आऊं अचे त आए हाणे मूं पंहिंजे लाइ इस्तेमालु करियूं त असां इस्तेमालु कंदासीं आइ आइ खां पोइ वब सबक लिखियो लिखण खे असां छा चवंदा आहियूं राइट राइट जी सैकेंड फार्म असां इस्तेमालु कंदासीं जेका आहे रोट ठीकु आहे राइट रोट थर्ड फार्म आहे रिटन सो आई रोट मूं लिखियो आई रोट ल लेसन अगरि हिते अचे थो तव्हां सबक लिखियो त यू रोट अ लेसन दे रोट अ लेसन ही रोट अ लेसन शी रोट अ लेसन रोट अ लेसन कुझु बि अची वञे सभिनी सां गॾु कहिड़ो बि सब्जेक्ट हुजे असां सेकंड फार्म हणंदासीं अगरि असां वॉक खे इस्तेमालु कयूं था पास्ट में असां छा इस्तेमालु कंदासीं ओके फैसे आई वॉकड यू वॉक दे ही शी इट वक सभी गुड छ लगी सैकेंड फार्म सो दिस इज सो सिंपल अगर नेगेटिव हों तो डिड लगन तो फर्स्ट फॉर्म फार्म अचीव तो आई डिड नॉट वर्क यू डिड नॉट वर्क वी डिड नॉट वर्क दे डिड नॉट वर्क ही डिड नॉट वर्क शी डिड नॉट वर्क इट डिड नॉट वर्क अंडरस्टैंड सो so, सिर्फ़िटिव सेंटेंस में सेकेंड फार्म हणंदा आहियूं त हाणे हिते लिखियो मूं सबक लिखियो आई रोट अ लेसन नेगेटिव कंदासीं त आई डिड नॉट हाणे नॉट अची वियो त वर्ब जी कहिड़ी फार्म ईंदी फर्स्ट त छा थींदो आई डिड नॉट राइट अ लेसन इंट्रोगेटिव थींदो त डिड आई राइट अ लेसन इंट्रोगेटिव नेगेटिव थींदो नेक्स्ट सेंटेंस सां न ॾिठो ओके okay. सो so, हाणे केडो सेंटेंस आ नेगेटिव आ असा सब का बे इस्तेमाल करना जी ही ही का बाद में सां जो चाहिदो डिड देड, डिड का बोसा चाहि इस्तेमाल करना जी नॉट हाणे दिसो डिड लगो नॉट लगो ता हाणे जे को वब जी केडी फॉर्म इन दी फर्स्ट सो so, हुन तोखे ना डिटो ही डिड नॉट सी यू ही डिड नॉट सी यू त वर्ब जी कहिड़ी फार्म लॻी फस्ट अगरि इनखे असां पॉज़िटिव कयूं हुन तोखे न हटाए छॾियूं त ही सायू सी थर्ड फार्म थींदी सीन सा यू ही डिड नॉट सी यू डिडी नॉट सी यू वाए डि सी यू वाए डिडी नॉट सी यू छा हूअ पंहिंजी आफिस वई हाणे सेंटेंस आहे છા છે તો ڈیفینیٹلی કેડો સેન્ટેન્સ આ ઇન્ટ્રોગેટિવ નેગેટિવ કરી ચુકા સો હી આ ઇન્ટ્રોગેટિવ ઇન્ટ્રોગેટિવ જો તો પેરી ચા استعمال کرنا ડીડ કેડો ભી સબ્જેક્ટ હોજે તાકે ડીડ હી استعمال کرنا ચાહક હેલ્પિંગ વર્બ આહી اسને એકડો સબની સબ્જેક્ટ સગડે ડીડ ઈndo ઓકે હાને સુ કેડો સબ્જેક્ટ આ શી ચા વો પાની ઓફિસ ના વઈ ડીડ શી નોટ ગો ટુ હર ઓફિસ ओके हाणे छोकिरीअ त असां छा इस्तेमालु कयो हर ऑफिस अगरि हुजे छोकिरो त पोइ छा थियो आहे डिड ही नॉट गो टू हिज़ ऑफिस अगरि तव्हां हुजो डिड यू नॉट गो टू युअर ऑफिस अगरि असीं हुजूं डिड वी नॉट गो टू अवर ऑफिस ओके सो इन हिसाब सां प्रज़ेसिव ऑबजेक्टिव तव्हांखे पढ़ाए चुको आहियां नओ ना त हर छा अब्जेक्टिव थींदो ठीकु आहे इहो पहिरीं पहिरीं सिक्स एंड सेवन लेक्चर में सम्झाए चुको आहियां नेक्स्ट माना छा बरसाति न छा बरसाति न त ॾिसो हिन में छा पियो छा बचे पियो ऐं न बचे पियो त कहिड़ो सेंटेंस आहे सभ खां पहिरीं असां सेंटेंस रिकॉगनाइज़ ख़बर पई त इंट्रोगेटिव नेगेटिव आहे छा त छाजे लाइ असां छा इस्तेमालु कंदासीं सभ खां पहिरीं डेट डेट छा बरसाति न वसी त हाणे ॾिसो वर्ब हिते सब्जेक्ट असां ॾे न आहे त यादि रखिजो मौसम जी ॻाल्हि कंदा टाइम जी ॻाल्हि कंदा आहियूं त सब्जेक्ट इट कंदा आहियूं जेको डमी सब्जेक्ट हूंदो सपोज़ आचर आहे हाणे हिते सब्जेक्ट न आहे त इट इज़ संडे ओके सी आहे इट इज़ कोल्ड एटसेट्रा त छा बरसाति न वसी डिड सब्जेक्ट छा इट डिड इट नॉट रेन

सिंग वर्ब जी फर्स्ट फॉर्म ओके okay, ऑब्जेक्ट आसान अ सॉन्ग वेन डिड यू सिंग अ सॉन्ग ओके देन क्वेश्चन मार्क नेक्स्ट अहमद पेन छो न खरीद की छो बचे प न बचे पे तो क्वेश्चन वर्ड नैगेटिव विच में आ ओके सो अस इस्तेमाल कंदी सब खां पे क्वेश्चन वर्ड वाय वाद में असमाली हेल्पिंग वर्ब असानों डिड व डिड उन बाद में असो सब्जेक्ट अहमद व डिड अहमद नेैगेटिव आतेमाली नाट व डिड अहमद नाट अहमद पेन छो न खरीद कई विड अहमद नाट वर्ब हड़दास ओके नाट का वर्ब ब pen a pen why did ahmed not buy a pen ahmed pen cho na kharid kai okay hane jeko agar in sentence ke sa positive kayo ahmed a pen kharid kai ta cha thino ahmed bought a pen ahmed did not buy a pen did ahmed buy a pen did ahmed not buy a pen why did ahmed buy a pen why did ahmed not buy a pen so hane tawa diso sab kha pehri jeko hi second form jeki verbs in in me sentences zyada kha zyada tha for example हुन कमु कयो हीअ वॉक हू खेॾियो हीउ प्लेट हीउ चेंज ही कॉल ही इनवाइटेड ही वेंट ही एच ही केम ही थाट ही ब्रॉक ही पुट ही डिट ओके सो कोशिशि कयो तव्हां सैकेंड फार्म जेकी आहे हिन में ज्यादा खां ज़्यादा प्रैक्टिस कयो सेंटेंसिस ठाहियो फॉर एक्ज़ाम्पल अली क्रिकेट खेॾियो अली प्लेट क्रिकेट ओके हुन किताबु चेंज कयो हीउ चेंज द बुक मूं अलीअ खे सॾु कयो आई अली असां हुननि खे दावत न ॾिनी वी डिड नॉट इनवाइट देम पॉज़िटिव कंदासीं त दावत ॾिनी वी इनवाइटिड देम ओके आई वेंट टू स्कूल आई एथ एन एपल आई केम अर्ली ओके ही था यू ब्रोक अ गिलास ही पुट अ बुक ऑन द टेबल सो हाओ एवर जेतिरो थी सघे वधि खां वधि प्रैक्टिस कयो इनशाह यू विल अंडरस्टैंड इट परफेक्टली थैंक्यू सो मच फॉर बींग विद मी इनशा विल मीट यू इन द नेक्स्ट लेक्चर अलाह नगान फी अमान